कैसेट। प्रेमो, ए, ए प्रेमो, प्रेमो, ए बारणे नै आ, क्यूँ रूसी बैठी सै? सौ बै कह लिया के तू प्रेमो मत कहा कर, मत कहा कर। मेरा नाम पेप्सी है, पेप्सी। ते बेटी बारणे नै आ जा, क्यूँ मरोड़ में हो रही सै? बता, या भी किमे बात होई? मरोड़ में भी नहीं हूँ, टोया सै बटेऊ। नाम भी बहुत बढ़िया, पूरणमल। जिसका नाम इसा सै माँ, उसकी शक्ल भी इसी पावेगी। देख माँ, तमने तो मेरी जिंदगी कति बर्बाद कर दी। हाँ। बेटी, तेरी जिंदगी तो बर्बाद होण में थी, पूरणमल ना करे ते कोई और करे। तमने मेरे बूझे बिना लड़का पसंद क्यूकर कर लिया? अच्छा। हाँ, मैं कोई गां भैंस सूं के किसे गेला भी खंदा दोगे और मैं चली जाऊंगी। मैं तो अपनी पसंद का छोरा देखे बिना बिल्कुल ब्याह नहीं करवाऊं। बेटी, जो भी मुकद्दर में हो ना, वो ही मिल्या करे। कह्या करे, मिलेंगे संजोग और झक मारेंगे लोग। जोड़ी तै बेटी भगवान ऊपर तै बणा के भेज्या करे, समझी? अच्छा, ते तेरा कहण का मतलब न्यू सै कि उस पूर्णमल की और मेरी जोड़ी ऊपर तै बण कै आ री सै, है ना? हाँ बेटी, जब थारे गण मिलणे सै, कुंडली मिलणे सै, राशि मेल खावे सै, तो जोड़ी मिलण में के कोई कसर रहगी? और फेर रिश्ता भी पक्का हो गया। देख माँ, इस रिश्ते नै मैं तो कति नहीं मानूं, समझ में आगी? मैं अपनी पसंद के छोरे तै ब्याह करवाऊंगी। अर जब देखिए ये थारे गण, संजोग, कुंडली धरे के धरे नहीं रह जाते। बेटी, विधाता के लखे नै कोई नहीं बदल सकता। पर माँ, मैं बदल के दिखाऊंगी। अच्छा। और सौ का तोड़ यो सै के मैं इस गेला ब्याह कति नहीं करवाऊं। बेटी, तेरे बाप नै जुबान दे राखी सै, उन्नै जुबान तै क्यूँ गिरावै सै? दुनिया लोग के कहेंगे हमनै? सुथरा छोरा रहा, खाता पीता घर रहा। कुछ भी हो, एक तो मैं गाम में ब्याह नहीं करवाऊं। अच्छा। और जो मन्नै देख्या ही नहीं, उसनै मैं अपना पति क्यूकर मान ल्यूं माँ? बेटी, मन्नै भी तो मान लिया था। तेरी गलती थी, तन्नै देखणा चाहिए था। और जो माँ नै गलती कर दी, जरूरी थोड़ी सै कि बेटी भी वाए गलती दोबारा तै करे। और माँ न्यू बतावै सै कि वो छोरा खेती बाड़ी करे सै। मैं खेती करण आळे के कोन्या जाऊं। तेरा बाप करण लाग रहा बेटी खेती, बता, खेती करण में भी कोई बुराई सै? देख माँ, यो तो अपनी अपनी पसंद सै, किसे नै कोई पसंद सै और किसे नै कोई। गाम के भी कोई आदमी हो सै, ना खाण का सूर, ना पहरण का सूर, निरे अनाड़ी हो सै और कति पागल। डट जा, डट जा इंदिरा गांधी, मतना दर्दी काटै, समझ जा। सासरे ना जाऊं मम्मी, यो लड़का बेकार सै। पेप्सी, पेप्सी, कित सै तू? ए आजा सरोज, आए, क्यूकर भूल गई तू? ए, इब मन्नै सरोज सरोज ना कह्या कर। मन्नै भी है ना, तेरी की ढाळा नाम बदल के सरोज तै सॉफ्टी धर लिया। ओए होए, या हुई ना बात। हाँ। कोई छोरा तो नाम पे मर जाएगा। आई, तू क्यूकर उदास बैठी सै? ए, मैं तो कसूते धर्म संकट में फंस रही हूँ। अच्छा, क्यूकर बेबे? क्यूकर के? म्हारे घर क्यां नै ना, मेरे तै बूझे बिना रिश्ता पक्का कर दिया। अच्छा, फेर? फेर के? मैं तो ना अपनी माँ तै साफ नाटगी। ठीक करया। हाँ, के इस छोरे गेल्या तो मैं कती ब्याह नहीं करवाऊं। आई पेप्सी, तेरै कोई पसंद सै के? ए, यो ए तो रोणा सै कि मेरी तो निगाह में कोई भी इसा छोरा कोन्या कि जिसतै मैं ब्याह करवाण की सोचूं भी। ईब के करेगी? या ए बात तो समझ में नहीं आंती। आइडिया, तू न्यू कर, मेरी गेल्या चाल दिल्ली। दिल्ली? हाँ, उड़ै मेरा मौसा रह सै। फेर? म्हारे घर के भी है ना, मेरे खातिर छोरा टूंढते हांडै सैं। मैं भी अपनी पसंद के छोरे तै ब्याह करूंगी। चल, कुछ दिन खातिर ना दोनों मौसा के चालेंगे, सैर सपाटा भी हो जागा अर भगवान नै चाही तो म्हारा काम भी बण जागा। पर सॉफ्टी, मेरा पापा ना जाण देवे। ए बावली, घर में पड़ी पड़ी तै है ना, बस गाम के छोरां नै देख सकै सै। चल हरामजादी। और तू के सोचै सै बेबे, तेरी पसंद का छोरा तेरे घरां आवेगा? न्यू कर, अपनी माँ नै पटा ले, वा तेरे पापा नै समझा लेगी। हाँ, हाँ, न्यू बात बण सकै सै। और तू न्यू करिए सॉफ्टी, हाँ। के सांझ नै ना 7 बजे सी तू म्हारे घरां आ जाइए। ठीक सै बेबे। माँ, ए माँ। हाँ। माँ, मन्नै दिल्ली जाणा था। दिल्ली जाणा था? दिल्ली क्या तू खसम करेगी? एक तो तन्नै म्हारा झंडा बंधवा दिया, इब और के कसर रह रही सै जो करेगी? माँ, मेरी सारी सहेली भी तो दिल्ली घूमण जा सैं। जा सैं घूमण, तेरे बरगी तेरी सहेली होंगी। तेरे पापा नै जाण पाटगी ना, तन्नै काट देगा। पापा नै तू समझा लिए। अच्छा? हाँ, एक हफ्ते की तो बात सै, एक हफ्ते में तो मैं उल्टी भी आ ल्यूंगी। अर रहवैगी कड़ै? रहूंगी कड़ै? वा सरोज नी सै? हाँ, हाँ। वो सतबीर की। अच्छा। उसका मौसा रह सै दिल्ली में। अच्छा। हाँ, तो उसके घरां डट जाएंगे। बस एक हफ्ते की बात सै मम्मी, बस मैं एकली थोड़ी जा सूं अर। ताई, ए ताई, नमस्ते। नमस्ते बेटी, नमस्ते, आ जा। ए पेप्सी, तैयार नहीं होई सै तू इब ताई? ए सॉफ्टी, चालण पै तै रोळा हो रह्या सै। अच्छा। अर तू न्यू बता मेरी माँ तै, मैं किमे एकली जा सूं दिल्ली? ए ताई, भेज दे, भेज दे, कोई डर ना सै, मैं रही जब इसकी गेला। ए बेटी, मैं तै भेज दूं। हाँ। तेरे ताऊ नै तै तम जाणो ए सो ना। कोई ना, उसनै तो तू समझा लिए, अर हमनै जाण दे, हो ले तावली तैयार। ठीक सै बेटी, तम तै जाओ, उसनै मैं आप समझा लूंगी। ठीक सै ताई। ताऊ झटपट सिंह, ओ ताऊ झटपट सिंह, थारी चिट्ठी। म्हारी चिट्ठी आई सै बेटा, ल्या दे। इसका कूणा पाट रह्या सै? ये कूणा पाटी होड़ चिट्ठी म्हारै क्यूँ आवै सै? पड़ोसियां कै क्यूँ ना आती? पूरण की माँ, ओ पूरण की माँ। के कह था? चिट्ठी आई सै। चिट्ठी आई सै? जरूर म्हारे घर तै आई होगी। अरे, कूणा पाटी होड़ चिट्ठी सै। कित तै आई सै जाए रै, न्यू तै बता। मन्नै आप्पे ना बेरा, तन्नै कित तै बताऊं? बेटा पूर्णमल, ओ बेटा पूर्णमल, बारणै आ। मी आ गया के बाबू? अरे नहीं, चिट्ठी आई सै। चिट्ठी आई सै? वा भी कूणा कटी होड़। देखा, देखा, हाय राम। के होया बेटा? कौन मर गया? मेरी बहू मरगी माँ, मेरी बहू। प्रेमा मर गई बेटा? आय हाय, ब्याह तै पहला मेरा छोरा रंडवा हो गया। प्रेमो ना मरी। अरे सत्यानाशी, और कुण मरगी? पढ़ के सुणा। सुण ले तै ले। सेवा में श्रीमान झटपट सिंह, बड़े दुख के साथ आपको सूचित किया जाता है कि मोड़ बांध के आणा तो दूर, मोड़ लेके भी हमारे घर मत आणा। शादी की रुकावट के लिए खेद है। आपका पूर्व समधी चौधरी गड़बड़ी सिंह। मेरै पहल्यां जच री थी के यो गड़बड़ी सिंह गड़बड़ जरूर करेगा। तन्नै पहल्यां ए बेरा था तो एक महीने का टेम क्यूँ दे था? या ए तो गड़बड़ होगी बेटा। अरे पूरणमल, ओ पूरणमल। अरे चोपड़े, आजा भाई। अरे लित्तर बरगा थोबड़ा क्यूँ कर रह्या सै? जै तेरी माँ भाज जा, तो तू किसा करेगा? बिल्कुल, बिल्कुल। तेरी माँ भाजगी के? हे तेरा ससरा। अरे मेरे बाळकां की माँ। तेरे बाळकां की? तेरे बाळकां कै कद माँ होगी? माँ बिना बाळक क्यूकर होवैं थे? अरे मेरी बिना ब्याही बहू। के हो गया, बतावै भी गा? अरे मुश्किल तै ले दे के एक रिश्ता होया था, वो भी टूट गया। बड़ा बढ़िया होया भाई। के? बड़ा गलत होया। अरे इसा जी करै सै, इसा जी करै सै कि रेल तळै जाके कट जाऊं। रेल तळै कट के मर गया तो रेलवे आळे भोत मारेंगे, कदे फेर मरे मरे नै भी पीटें। अरे, अरे रेल तळै कटण की बजाय रेल में क्यूँ ना बैठ लें? रेल में बैठ के, के सीत बेचण जागा? अरे दिल्ली चालेंगे, उड़ै दुनिया भर की छोरी सै, उड़ै जाके ब्याह करवावेंगे। अरे हमनै आड़ै तो कोई बूझता नहीं, दिल्ली आळे म्हारे भूखे बैठे सैं कि कद सीवां आवेंगे अर कद हम अपणी छोरी ब्याहेंगे। अरे बड़े बड़े कहते आए कि खूंटा बदले तै बात बण जाया करै, आड़ै पड़े पड़े तै बूढ़े हो जांगे। न्यू कहवैं सै, ओड़ै तै लुगाई कती सस्ती हो रही सै, अर सेल लाग रही सै। सेल लाग रही सै? जै इसी बात सै, तो भाई एक आधी फालतू ल्यावांगे, पड़ी रहेंगी आड़ै अड़ास में। अर म्हारी शकल के किमे भूंडी सै? न्यू बतावैं सैं के दिल्ली में एक बार छोरी कान्या देख ले नै, तो छोरी अपणे आप न्यू बूझेगी के? कि मेरे से शादी करोगे? जै या ए बात सै ना, तो मैं तो एक नजर में कईयां कान्या देख लूंगा। मेरी शकल किमे सलमान खान तै घाट सै? एक बात और सै। के? जो है उनतै कोई शादी नहीं करै, तै भोत पीटैं सैं। अच्छा। सोच समझ के देखिए किसे कान्या। इसी बात सै के? इसी ए बात सै, जितने रुपयां का इंतजाम तेरे पै होता हो, तू कर लिए, अर जितने का मेरे पै होता होगा, मैं करूंगा। 10 आळी रेल में चालेंगे। ठीक सै भाई। अरे चोपड़े। हाँ। अरे आड़ै तो मेळा भर रह्या भाई, नरी लुगाई, नरी छोरी। ओए होए। अरे, ये सारे बहू लेण जां सैं के? और? आधे अपणी गेल्यां भी ले रहे सैं, ये बदलवा के ल्यावैं सैं। अरे, सामण के आंधे नै हरया हरया सूझै। तन्नै तो बस बहू ए बहू ए दिखै सै, बहू के सिवा किमे सूझता ही कोन्या। अरे न्यू बता, इसे भूंडे भूंड्यां कै भी बहू आ रही सै, इसे बोदे बोद्यां कै आ रही, अरे इसे काळे काळ्यां कै भी आ रही। मेरे बट्यां की देख कितनी बढ़िया किस्मत सै। किस्मत का ए तो रोळा सै भाई, म्हारे बरगे सुथरे सुथरे, छैल छबीले, रंग रंगीले तै कुंवारे हांडैं, ये पापी बहू ले रे। ओ चोपड़े। हाँ। ये म्हारे ताईं पीसे क्यां तै दें हैं, हम के भिखारी सैं? और तू के सोचै सै, ये म्हारी मान के पीसे दें सैं? इन्नै हम भिखारी दिखैं सैं, के कमी सै म्हारे में? एक बात सै पूरणमल, के पूरणमल, पूरणमल, तू अपणा नाम क्यूँ नी बदल लेता? नाम बदल ल्यूँ? के नाम बदल ल्यूँ भाई? तू पूरणमल की बजाय प्रेम धर ले। प्रेम? हाँ। हाँ, ठीक है, मैं प्रेम, तू चोपड़ा। कत्ती जोड़ी मिलगी। प्रेम चोपड़ा। चोपड़ा भाई। अरे प्रेम। अरे हाँ चोपड़े, चाल आगे नै चालांगे, उड़ै छोरी छारी बैठी सै ना। हाँ। उड़ै सीख आवांगे। चाल तै। गीत शुरू कर दे तो चोपड़े। रुक जा। Ton ton ton. रुक जा। Ton ton ton. रुक जा ओ जाने वाली रुक जा, आदमी बुरे नहीं हम दिल के, आदमी बुरे नहीं हम दिल के। आगे तू बोल। ओ लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता। ट्यू ण्यू ण्यू। हैं? ट्यू ण्यू ण्यू। लाल दुपट्टे वाली, तेरा नाम तो बता। अरे काले कुर्ते वाली, तेरा नाम तो बता। ण्यू ण्यू ण्यू। ओए होए होए। ण्यू ण्यू ण्यू। मेरे सपनों की रानी, कब आएगी तू? आएगी। जाए जिंदगानी, कब आएगी तू? आएगी। चली आ तू, चली आ। ये चांद सा रोशन चेहरा, जुल्फों का रंग सुनहरा, ये झील सी नीली आंखें, कोई राज है इनमें गहरा। तारीफ करूं क्या इसकी, बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो, कसम चाहे ले लो, खुदा की कसम। बहुत प्यार करते हैं तुमको सनम। चाटा लगा, हाय लगा। मारा रे, जोर से मारा रे। चोपड़े। हाँ। चोपड़े, उतर ले रेल में तै। चल। चल, चल, नीचे आ जा। चल, चल। हरामखोरो, कमा कर नहीं खाया जाता? कैसे मुस्टंडे पड़े हैं, इस तरह भीख मांगते तुम्हें शर्म नहीं आती? फिर आप बता दो मैडम, किस तरियां मांगे? क्या? मैडम, नए नए भिखारी सैं, सहज सहज सीख जांगे। अरे मूर्खो, इस तरह भीख मांगना कानूनी अपराध है। भिखारियों से देश की शान घटती है। तुम कोई नौकरी क्यों नहीं करते? नौकरी हमने कुण देगा? मैं दूंगी। हम के फिर नाटां सैं? तो ऐसा करो, मैं तुम्हें 5-5 हजार रुपए महीना तनख्वाह दूंगी। मेरे पास नौकरी करो। कर लेंगे जी, कर लेंगे। मैडम, काम क्या करना होगा? ये कटोरे पकड़ो और दोनों स्टेशन के गेट पर बैठ के सुबह 9 से 5 बजे तक ड्यूटी दो। अगर तुम मेहनत और लगन से काम करोगे तो तुम्हें बोनस भी मिलेगा। है मेरी सासू की, इब तै न्यू कह थी के भीख मांगणा कानूनन अपराध सै। अरे, घूमकर भीख मांगना अपराध है, बैठकर नहीं। ए भिखारी, ले पैसे। अरे, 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 तू भी ले ले। नास हो गया यार, इसी सुथरी सुथरी छोरी भी जै हमने भिखारी समझेंगी, तो म्हारा तो ब्याह क्यूकरे नहीं हो सकता। यार, ये हमने भिखारी क्यों समझे सैं? अरे, तुम्हारे कपड़े ऐसे हैं, तुम्हारा भेष ऐसा है, भिखारी नहीं तो और तुम्हें हीरो समझेंगी? और काम पाछे करेंगे, सब तै पहले या ड्रेस बदलेंगे। और यार, इस ड्रेस ने तो बेइज्जती करवा दी। चल किसे दुकान पे। पहले इज्जत सै अपणे। अरे चाल, चाल, इन बातां ने छोड़। भैया, खुले नहीं है। हम किमे भीख मांगां सैं? और क्या, हफ्ता लेने आए हो? भिखारियों की ड्रेस हमारे पास नहीं है। अरे भिखारियां की नहीं तो बटेऊ वाली ड्रेस तो होगी। या ड्रेस देख, या बढ़िया सै ना? बढ़िया सै भाई, बढ़िया। तू न्यू कर भाई दुकानदार, दो ड्रेस पैक कर दे। 500 रुपए की है दो। अरे यो ले गांधी आला, के याद रखेगा? इन लत्तां कानी तो ध्यान करया ही नहीं यार, अपनी तो कत्ती बेइज्जती करा दी इनने। नए लत्ते पहरे होते ना, इब ताई कोई ना कोई छोरी फेरे ले लेती। सही बात सै। इब तावळे से न्यू करें, किते नहा के अर या ड्रेस बदल लें। हाँ, इब हो गए भाई कती नू सही जमाइयां बरगे। चाल इब देखांगे किसे ने। ओए, ओए। हाँ, हाँ। एक वा खड़ी। किते? मैं बोलूं सूं। बोल ले, बोल ले। के टेम हो गया मैडम? टाइम, टाइम, टाइम बहुत बुरा है। खिसको, खिसको। अरे, अरे, तू तो न्यू कह था कि दिल्ली में न्यू सै, न्यू सै। इसी छोरी तो म्हारे गांव में ना सै। तन्नै बात करने का तरीका कोन्या, जो आगे तै मुस्कुराती हो, देख के शर्माती हो, नजरें चुराती हो, उसतै बात करनी चाहिए। देख, देख वा बैठी, उसतै बात कर। मैं करूं? अरे, तू ए कर, तेरी शक्ल फिर भी गोविंदा बरगी सै। ठीक सै तो भाई, मैं करूं। Hello madam. हाय। आड़ै बैठ जाऊं मैडम? क्यों नहीं, बैठो, बैठो। बणे तै गी बात। दिखै सै इसकी तै मेरे बटे की बात बणगी। मैडम, आप तो बड़ी सुंदर हो। Thank you, thank you. Madam, मैं इस ड्रेस में किसा लागू सूं? बहुत अच्छे लग रहे हो, सच में बहुत प्यारे लग रहे हो। अच्छा। अच्छा, तुम मेरे से मेरी बेटी शादी की कहवैगी। तुम मेरे से थोड़ा सा दूर होके बैठो। क्यों मैडम? भैया जी, तुम्हारे जीजा जी आ रहे हैं, वो बैठेंगे मेरे पास अब। के? भैया, भैया, फील मत करना, बुरा मत मानना। जा तेरा सत्यानाश जाइयो, सोची के थी अर बणगी के। आजकाल की छोरियां नै कर दिया खराब रवैया, हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया, हाय, और कहती हैं भैया। आजकाल की छोरियां नै कर दिया खराब रवैया, हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया, हाय, और कहती हैं भैया। बण ठण कै नै आती हैं और आके हाथ मिलाती हैं, हेलो हाय कहती हैं और खूब कमर मटकाती हैं। बण ठण कै नै आती हैं और आके हाथ मिलाती हैं, हेलो हाय करती हैं और खूब कमर मटकाती हैं। इस तरियां बतलाती हैं जैसे हो इसका सैया, हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया, ओए, और कहती हैं भैया। कोई अनजानी, कोई दीवानी जब हमें भैया कहती है, आशिक लड़कों के तन मन में कोई बाकी नहीं रहती है। कोई अनजानी, कोई दीवानी जब हमें भैया कहती है, आशिक लड़कों के तन मन में कोई बाकी नहीं रहती है। नानी मर जाती है जैसे डूब गई हो नैया, हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया, ओए, और कहती हैं भैया। खूब सेक्सी बण बण कै नै लड़कों से मस्ताती हैं, बहनें कभी भाइयों के आगे आंखें नहीं उठाती हैं। आगे आंखें नहीं उठाती हैं। कै संग परिया खुले आम ये चलें पकड़ के बैया, आ आ हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया, और कहती हैं भैया। आजकाल की छोरियां ने कर दिया खराब रवैया, हंस हंस के बातें करती हैं और कहती हैं भैया रे, और कहती हैं भैया, हाय, और कहती हैं भैया, और कहती हैं भैया, हाँ, और कहती हैं भैया। मौसा जी, राम राम। राम राम बेटी, राम राम बेटी। मौसा जी, राम राम। राम राम बेटी, राम राम। आ जाओ, आ जाओ। ये कौन है? मौसा जी, ये मेरी सहेली है। आ जाओ बेटी, आ जाओ, बैठो। करण सिंह। आया मालिक। बच्चियों को पानी पिलाओ। हैं? ये बच्चियां हैं तो मैं तो पैदा भी नहीं होया। क्या बड़बड़ा रहा है? कुछ नहीं। जल्दी ले आ। बेटी, तुम चाय पाणी पियो, आराम करो, मैं दुकान संभाळूं सूं। ठीक है मौसा जी। ए पेप्सी, मैं तन्ने ना सारे के घुमाऊंगी, कॉलेज में, बाजार में। अर सुण, गली मोहल्ले में ना एक ते एक खाते पीते घर के लड़के सैं। तेरी मर्जी, तू किसे ने पसंद करिए। ए, मैं तो हरियाणे ते दिल्ली में आगी, पर मन्ने तो कोई ढंग सिर का छोरा दिख्या ही नहीं। कोई दिखावे भी गी, अक न्यू बहकाए जागी। हे बेबे, मेरा तो दिल बड़ा बेचैन हो रहा सै। ए, इन बातां ने छोड़, जल्दी सी तैयार हो ले, फिर तेरे को बाजार में घुमा के ल्याती हूँ। और कोई भी पूछे ना कि कित की सै, तो कह दिए दिल्ली की हूँ। ले बे सोफ्टी, मैं तो हो ली तैयार। अच्छा बेबे, चल तो चल लेंगे। चल तो। यार चोपड़े। हाँ प्रेम। तू तो न्यू कह था के उड़ै न्यू सै, न्यू सै, लत्ते पहरे पाछे भी आपां ने कोई ना पूछता। अरे शांति कर शांति, कोई ना कोई जरूर मिलेगी। ओए चोपड़े। हाँ। चोपड़े। हाँ बोल। देख वे चाली आवे। इब के मैं नहीं बोलूं भाई, तू बात करिए। तू तो डरपोक सै भाई, ल्या मैं बतलाऊंगा। ए, ए पेप्सी, देख, तन्ने सड़क छाप मजनू दिखाऊं। ए सोफ्टी, तन्ने के बेरा के वो सड़क छाप मजनू सै? ए, इनकी शक्ल ना बताण लाग रही सै। चल, इनके मजे लेंगे। ए छोड़ ने, क्यों पंगे ले सै? ए घबरावे ना, मैं रही, तू क्यां ने खाई? चल ते। हेलो। हाय। कुछ ठंडा गरम पियोगी? क्यों नहीं, आप हमें कब कब पिलाओगे? अरे चोपड़े, ये तो तेरे तै इस ढाल बात करे सै, जणू तन्ने जानती हो। तू चुपचाप तमाशा देखता जा। आओ तो होटल चलते हैं। होटल में? ये डरा मत ना, मैं तेरे साथ हूँ ना। अब बताओ क्या खाओगी? मेरे को तो बहुत भूख लग रही है। एक काम करो, एक डोसा मंगवा दो। पेप्सी, तू क्या खाएगी? अरे, मैं कुछ नहीं खाऊंगी। इसके लिए तो ठंडा मंगवा दो, मेरे को तो डोसा बहुत पसंद है। और जो तुम खाओगे वो तुम्हारी मर्जी। मन्ने भी बहुत अच्छा लागे सै डोसा। अरे, अरे, यो किसा हो सै डोसा? अरे, मन्ने के देख्या सै किसा हो सै, बेरा ना किसा हो सै। ठीक सै भाई, तू अपना इंप्रेशन जमा। और हाँ, दो आइसक्रीम भी। आइसक्रीम? आइसक्रीम लाइए भाई। दो प्लेट रसगुल्ले। रसगुल्ले? वे भी लिया भाई। ए पेप्सी, शाम को रोटी बनानी पड़ेगी। ऐसा करो, दो प्लेट शाही पनीर, दो प्लेट मलाई कोफ्ता, सलाद और 20 रोटी पैक करवा दो। ठीक है, करवाऊं सूं, पर आपने अपना नाम तो बताया ही नहीं। नाम पूछ के क्या करोगे? ये इतना खर्चा करया सै, कम ते कम नाम तो बता दे। मेरा नाम सै सॉफ्टी। वाह वाह, वाह वाह, कितना ठंडा मीठा नाम सै। कित रह्या करो? फ्रिज में। अर थारा के नाम सै? मेरा नाम प्रेम। अर मेरा नाम चोपड़ा। अर तेरा के नाम सै? मेरा नाम है पेप्सी। लो जी, लो जी, आपका बिल। 700 रुपये? 700 कोई बात नहीं, सौपटी खातर तो मैं 7000 ला दूं। अच्छा तो चोपड़ा जी, अब हम चलते हैं। एड्रेस तो बताओ। पहले दिन में सिर्फ नाम नाम काफी है। बता दे नै। बताऊं एड्रेस? ये है मेरा एड्रेस। अरे, अरे चोपड़े, इसा भुंडा मुंह क्यों कर रहा, के होया? अरे, अरे, हरामजादी नै थप्पड़ मारया। ब्याह करवाण तै नाट गया होगा, नाटेगा तो मारेगी। ठंडा पी के, डोसा खा के कह देती हैं टाटा, अरे टाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। होटल अंदर फ्रेंडशिप है, बाहर निकल के चाटा, अरे चाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। अरे लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। मैं समझा था होटल में जो मेरे साथ खा लेगी, अपना फ्रेंड बना के मुझको छाती कै ला लेगी। मैं समझा था होटल में जो मेरे साथ खा लेगी, अपना फ्रेंड बना के मुझको छाती कै ला लेगी। मैं न्यू राजी हो रहा था, मेरा तो सट गया साटा, हाँ साटा। अरे लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। आंख बदलगी पापण, देखो करवा के मेरा खर्चा। अर खर्चे की तो देखी जा, थप्पड़ का हो गया चर्चा। आंख बदलगी पापण, देखो करवा के मेरा खर्चा। अर खर्चे की तो देखी जा, थप्पड़ का हो गया चर्चा। एक मिनट में करगी रे, देखो मेरा गिल्ला आटा, हाँ आटा। अर लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। कैसन परिया छोरियां पै तै उठ गया मेरा भरोसा। के बेरा किस टेम दिखा दें ये माणस नै ठोसा। कैसन परिया छोरियां पै तै उठ गया मेरा भरोसा। के बेरा किस टेम दिखा दें ये माणस नै ठोसा। पल्ला पड़ा इसी छोरी तै, मन हो गया कति खाटा, रे खाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। अर लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। ठंडा पी के, डोसा खा के कह देती हैं टाटा, हाँ टाटा। अरे लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। हाँ, लड़कियों की दोस्ती में है घाटा। घाटा ही घाटा। होटल अंदर फ्रेंडशिप है, बाहर निकल के चाटा, हाँ चाटा। अरे लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा, हाँ लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। अरे लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा, हाँ लड़कियों की दोस्ती में है घाटा ही घाटा। आए सोफ्टी, तन्नै पहल्यां तै चोपड़े का खर्चा करवाया अर फेर उसके थप्पड़ मारया, यो तो तन्नै बहुतै गलत काम करया। ए वो अनाड़ी आशिक सै, अगर समझदार होता तो समझ जाता। के समझ जाता बे? मन्नै उसकै थप्पड़ ना मारया। उस तई 5 बजे का टाइम दिया था, अगला समझै ए कोन्या। तेरा टाइम देण का तो बहुत बढ़िया तरीका बेबे। और? जा तेरा सुसरा, मन्नै डरपोक बतावै सै, आप थप्पड़ खा के आ गया। किसे दिन मन्नै फेटगी ना, जब देखिए यारां के हाथ। अरे, जिसके पांच सात लड़कियां के थप्पड़ ना लाग्यो, वो आशिक के होया? अरे घाट तै मैं भी नहीं सूं, मन्नै भी बड़ी बड़ी महफिलां में जूते खाए सैं। अरे वा दूसरी नहीं सै। पेप्सी? हाँ, उस तै मैं बतला के देखूंगा। बेटे, ध्यान तै बतलाइए, उसका तो हाथ भी भारा पड़ा सै। बेटे, अगर न्यू डरा गए ना, तो अपना सात जन्म भी ब्याह नहीं हो सकता। रिस्क तो लेना पड़ेगा। देख, देख, वो आगी जोड़ी, ले ले रिस्क। अपनी तो आज हिम्मत सी बणती ए नहीं भाई। ठीक सै, आज मैं देखूंगा अर तू आड़ै बैठ, अर मैं यो आया। अच्छा। पेप्सी जी, पेप्सी जी। कुण? पेप्सी जी, मैं था प्रेम। के बात है? बस पेप्सी जी, आप तै फेटण नै जी कर रहा था। दिखै सै तेरा भी मरण नै जी करै सै। मरण तै कुण डरै सै, चाहे ईंट मार ले, गंडासा मार ले, गोली मार ले, पर मुंह कान्या हाथ ना कर दिए, इज्जत का धेला हो जाएगा। तेरे घर में माँ बहन नहीं सै के? माँ बहन तै सै, बहू तै कोन्या। चले जो, ना तै तेरे इब माला घाली। सुनो ए पेप्सी, मैं हरियाणे का छोरा सूं, लड़ जाऊंगा, मर जाऊंगा, कट जाऊंगा, पर पाछे नहीं हटूंगा। देखिए, किते दही के धोखे में कपास खा जा। हे रा रा रा, छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटकै सै। हे रा रा रा, छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटकै सै। हे रा रा रा, छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटकै सै। ओ छोरी हरियाणे की, मेरी आंख्यां की मैं खटकै सै। हाय हाय, छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटकै सै। ओ छोरी हरियाणे की, मेरी आंख्यां की मैं खटकै सै। हे रा रा रा, छोरी दिल्ली की। 6 किल्ले सै मेरे पै, नाम लिखा दूं तेरे पै। 6 किल्ले सै मेरे पै, नाम लिखा दूं तेरे पै। ट्यूबवेल नीचे नहाया करिए, आवै ताजगी चेहरे पै। मिले नहीं अंगूर सै खट्टे। हैं? मिले नहीं अंगूर सै खट्टे, क्यों तेरा मन भटकै सै? हे रा रा रा, छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटकै सै। ओ छोरे हरियाणे के, मेरी आंख्यां के मैं खटकै सै। हे रा रा रा, छोरी दिल्ली की। तेरे पाछे हांड हांड के बिल्कुल जूता टूट लिया। तेरे पाछे हांड हांड के बिल्कुल जूता टूट लिया। रे दिल्ली की दिलवाली, तन्नै मोलड़ छोरा लूट लिया। कीड़े पड़ रे तेरे कान में। हैं? हो, हाय हाय छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटके सै। ओ छोरे हरियाणे के, मेरी आंख्यां के मैं खटके सै। तेरे रे छोरी दिल्ली की। सूनी तै तू रवै नहीं गी, ब्याह तै तनै कराणा सै। सूनी तै तू रवै नहीं गी, ब्याह तै तनै कराणा सै। हाथां ऊपर राखेगा तनै, इसा लोग नहीं थ्याणा सै। बात दूर तै कर सिंह परिये। हाँ। हो, बात दूर तै कर सिंह परिये, क्यों मेरा सारा मटके सै। फिर रे छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटके सै। ओ छोरी हरियाणे की, मेरी आंख्यां के मैं खटके सै। फिर रे छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटके सै। ओ छोरी हरियाणे की, मेरी आंख्यां के मैं खटके सै। हाय हाय छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटके सै। ओ छोरी हरियाणे की, मेरी आंख्यां के मैं खटके सै। हाय हाय छोरी दिल्ली की, तेरी कमर पे चोटी लटके सै। अरे किमे बणी बात, थप्पड़ थप्पड़ तै नहीं मारया? सब नै अपणे पर के ला रहा सै, पर बात बणी नहीं सै भाई। अरे मैं बताऊंगा बात। बता। ये छोरी जित रहवै सै ना, हाँ। उनके सारे सी कोई कमरा ले लेवेंगे। अच्छा। फिर रोज मिला करूंगा। और रोज थप्पड़ खागा? बेवकूफ, प्यार में अक्सर प्रेमी पहले झगड़ा करते हैं, फिर आहें भरते हैं, एक दूजे पे मरते हैं। मेरी उसकी भी याए कहानी है। अरे डट जा, डट जा मजनू के साले। चाल, चाल कमरा देखांगे। तन्नै न्यू बेरा सै, कित सी रहवैं सै? इस गली में गई थी कल। इस गली में? हाँ। एक काम करें। के? वो दुकानदार बैठा ना? हाँ, हाँ। चल उस तै पूछ ले। चल पूछ ले। मौसा राम राम। अरे मौसा कुकर कह रहा है? मौसा जी, हम आड़ै जनेत म्ह आरे सैं, तन्नै काका ताऊ तो कह नहीं सकते। फिर फूफा कह दो, फूफा तो कह सकै सैं। तन्नै कह सै। जी, हमने कोई कमरा चाहिए था। कमरा तो सै भाई, पर कमरा शादीशुदा को देता हूँ। छड़े आदमी को यहाँ कमरा नहीं मिलता। अरे शादी के मारे तो कमरा लेवां सैं। तुम शादीशुदा सो के भाई? ना जी। फिर तुम्हें कमरा नहीं मिलेगा, चलो भागो यहाँ से। मैं सूं जी शादीशुदा। अरे तू कोड बर शादीशुदा हो गया? अरे चुप रे। तो बेटा, बच्चों को साथ लेके किसी टाइम भी आ जा, कमरा खाली है, 1000 रुपए लगेगा, समझा? 1000 दे देंगे जी। तो बता, कब आएगा बच्चों को लेके? कल आ जाऊंगा जी। तो बेटा, कल आ जाना बच्चों को लेके टाइम पे, बोड़िया को लेके। अरे ओ बेवकूफ, बहू कित तै ल्यावैगा तू? बहू? बहू, तू बन जा मेरी बहू। अरे, जै मन्नै तेरी बहू बनना होता, तो गाम में ना घर बसा लेते, आड़ै दिल्ली में क्यों धक्के खाते? साले कोई छोरी ना मिली, तो मेरे पै नीत डूबगी। अरे बेवकूफ, असली बहू ना बनाता, झूठ माट की बहू बनाऊंगा। बस लुगाई के लत्ते पहर के मेरी गैल गैल हो लिए। बहू नै देख के लाला आपां नै कमरा दे देगा। तू मेरी बहू बनकर चालै नै, बड़ा स्याणा सै। तू तो लाला आगै नाट गया था कि मैं शादीशुदा कोन्या। या बात तो सै, मन्नै तो लुगाई बनती नै बहुत शर्म आवैगी, मैं तो ना बनूं भाई। अरे क्यों बखत पर डोबै सै, कमरा मिल गया ना तो दोनुआं का ब्याह हो सकै सै। घणे मर्द पणे की मरोड़ में ना रहा करते, सारी उम्र हांडे जाइए फिर रांडा। जब तू कहवै सै, बन जाऊंगा। चाल भाई। लाला जी राम राम। राम राम बेटा, राम राम। ले आया बोड़िया नै? हाँ लाला जी। बोड़िया तै बहुत लंबी ठाडी ले रहा सै। बेटा, या मुंह क्यों ढक रही सै? लाला जी तै के शर्म, मैं तो थारे घर का ए आदमी सूं। मैं मुंह कोना खुलवाता लाला जी, मन्नै इस पर जमा भरोसा नहीं। के बात? बात के, काल की न्यू पूछण लाग रही सै, लाला जी किसा सै, मोटा सै, पतला सै, भूरा सै, काला सै, लाला का ब्याह हो रहा सै कि नहीं हो रहा, बेरा ना के लाला के पोंची बांधेगी। ए तेरे सुसरे, बोलण के सूर तै सीख ले, पहुंची बंधवाणी और के थोड़े मरे सै। अरे, यो लाला तो मन्नै पूरा ठरकी लागै सै, मन्नै तो इस तै बहुत डर लागै सै भाई। तू क्यों डरै सै? तेरा के पूंजड़ पाड़ेगा? ठरकी सै तै इसनै उल्लू फालतू बणावांगे। के कह सै बेटा बोड़िया? लाला जी, एक बार स्टूल दियो। स्टूल का के करोगे? भीतर जाके बैठो। लाला जी, स्टूल दे दो एक बार, तावळे ही, तावळे दे दो। हाँ, हरामजादी। अरे उसके साले, बोड़िया के थप्पड़ क्यों मारा? मारूं क्यों ना? बेरा सै के कह सै? के कह सै? न्यू कह सै, लाला तो बहुत सुंदर सै, मेरा तो जी सा करे सै इस गेला ब्याह करवा लूं। बता लाला जी, मैं के मैं भूंडा सूं? मेरी सुसरी काल की लाला जी, लाला जी, इसी देखिए ना लाला जी आली, इसी सै तो 1000 रुपये किराए के माफ करवा ले ना। जब यह मेरे खातिर थप्पड़ खा सकै सै, मैं तो इसकी खातिर 1000 रुपये भी नहीं छोड़ सकता। भीतर जाओ, कोई पैसा नहीं लेता। भीतर जाओ, कोई पैसा नहीं लेता भाई। अरे ढोंगी, इब तो भीतर बड़ ले। देख लो लाला जी, या मेरा न्यू खून फूकै सै। के कह सै? न्यू कह सै के लाला जी नै भीतर ले चलो, लाला जी जणू इसका मामा लागै सै। अरे ढंग तै बोलणा तो सीख ले, थोड़ी देर में आऊंगा बोड़िया, दुकानदारी का काम सै। अरे भीतर चाल ना, बीड़ी पीणी थी। तेरा सुसरा, डट जा नै। हैं? सुसरा? सुसरा नहीं लाला जी, सुसरी। मैं तेरे खातर आड़ै पूरी धर रहा सूं। न्यू कह सै लाला जी के भूख लाग रही सै। भूख लाग रही सै तो जो जी करे वो खा ले। इब तो म्हारै आ रही सै, इब बिल्कुल भूखी ना रहिए। बता दे, बता दे, के खावेगी? तू सारी चीज ले जा, या भी ले जा, समोसे भी ले जा, ये गुलाब जामुन भी ले जा, रसगुल्ले भी ले जा, खा लिए। और देऊं? अरे इतने में तेरा भर जाएगा के? भर जाएगा। लाला जी, लाडू और मांगै सै। ले लाडू ले, प्योर देसी घी के सै। और कसर रह जाए ना तो बेरा कर दिए, मैं आपे लेके आ जाऊंगा। चाल तो भाई, इब चाल। वाह भाई, मजा आ गया। यारां की बहू बनेगा तो बेटा, न्यू मजा आवेगा। ए सोफ्टी, सोफ्टी ए। ए हाँ। ये देखे, वो सड़क छाप मजनू, वो प्रेम अर चोपड़ा म्हारे घर म्हारे। हैं? ए, इनकी तो कसूती हिम्मत होगी बेबे, इनकी गेला तो तीन पाँच करनी ए पड़ेगी। देखिए, ये तो आड़े तै ही पहुंच गए। यार, इब के करें, भांडा फूटेगा। तू न्यू कर, ओढ़ना ओढ़ के अर लाला जी की दुकान में चला जा, इन्नै मैं आप संभाल लूंगा। ठीक सै तो भाई। भीतर बड़न की थारी हिम्मत क्यूकर होई? लाला जी पे किराए पे लिया है, तू कौन होगी रोकण आली? और वो दूसरा कित गया? इब तै आड़े था। वो। कोई ना, जागा कित, इब ल्याई टोह कै। तू कित जा सै? तेरे मारे नै तो मन्नै कमरा लिया सै। मेरे खातिर कमरा लेवै, मैं तेरी किमे बुआ लागू सूं? तू समझती क्यों ना बात नै? मैं तेरे तै ब्याह करवाणा चाहूं सूं। ओए मूर्ख, ओए मजनू की सातवीं औलाद, तू ये सपने लेणे छोड़ दे, समझ में आगी? ओए छोकरी, ओए पगली, ओए छोकरी, ओए पगली, तेरे पापा नै न्यू बूझ ले, तेरा कद सी बैंड बजवावेगा, तेरा कद सी बैंड बजवावेगा। ओए मूरख, ओए उल्लू, ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। ओए छोकरी, ओए पगली, ओए छोकरी, ओए पगली, तेरे पापा नै न्यू बूझ ले, तेरा कद सी बैंड बजवावेगा, तेरा कद सी बैंड बजवावेगा। ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। राख्या सै छोरे रिश्तेदारां में। रिश्तेदारी पाछे करिए, गिनती कर ले यारां में रे। रिश्तेदारी पाछे करिए, गिनती कर ले यारां में। तू बैठ्या, हैं? तू बैठ्या, के? तू बैठ्या हाथ मलेगा, मन्ने कोई उड़ा ले जावेगा, हाँ कोई उड़ा ले जावेगा। ओए छोकरी, ओए पगली, ओए छोकरी, ओए पगली, तेरे पापा ने नू बूझ ले, तेरा कद सी बैंड बजवावेगा, तेरा कद सी बैंड बजवावेगा। ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। घाल के न कन्यादान, लाडू छिक के खाइए तू। हम सां तेरे आशिक छोरी, हंसी ना उड़ाइए तू। घाल के न कन्यादान, लाडू छिक के खाइए तू। हम सां तेरे आशिक छोरी, हंसी ना उड़ाइए तू रे। हम सां तेरे आशिक छोरी, हंसी ना उड़ाइए तू। तू कन्या, तू कन्या, तू कन्यादान कहवे से, यो मोड़ बांध के आवेगा, यो मोड़ बांध के आवेगा। ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। ओए छोकरी, ओए पगली, ओए छोकरी, ओए पगली, तेरे पापा ने नू बूझ ले, तेरा कद सी बैंड बजवावेगा, तेरा कद सी बैंड बजवावेगा। तेरे बरगे 300 देखूं मोड़ बांध के आवणिए। मेरे बरगे नहीं देखे तने आशिक बंदे चावणिए। तेरे बरगे 300 देखूं मोड़ बांध के आवणिए। मेरे बरगे नहीं देखे तने आशिक बंदे चावणिए। हाँ, मेरे बरगे नहीं देखे तने आशिक बंदे चावणिए। तेरे बरगा, हैं? तेरे बरगा, हैं? तेरे बरगा आशिक छोरा बिजने पे के खील बगावेगा, बिक खील बगावेगा। ओए छोकरी, ओए पगली, ओए छोकरी, ओए पगली, तेरे पापा ने नू बूझ ले, तेरा कद सी बैंड बजवावेगा, तेरा कद सी बैंड बजवावेगा। ओए मूरख, ओए उल्लू, ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। करे ना अंगाई तू, सुन ले छोरे मेरे तै। इब तै छोरी कुछ हो जा, ब्याह करवाऊं तेरे तै। करे ना अंगाई तू, सुन ले छोरे मेरे तै। इब तै छोरी कुछ भी हो जा, ब्याह करवाऊं तेरे तै रे। इब तै छोरी कुछ भी हो जा, ब्याह करवाऊं तेरे तै। सुन छोरी, सुन छोरी, सुन छोरी, यो सिंहपुरिया इब तेरे बिना मर जावेगा, इब तेरे बिना मर जावेगा। ओए मूरख, ओए उल्लू, ओए मूरख, ओए उल्लू, मेरा बैंड बजेगा जिस दिन, तू न्यू ए खड़ा लखावेगा, तू न्यू ए खड़ा लखावेगा। ओए होए, ओए होए, या छोरी कित आगी? मौसा जी, कोई छोरा आया सै आड़ै? ना बेटी, आड़ै कोई नहीं आया। कित लुक गया इतनी आड़ में? बुढ़िया, इब तो तू जा, फेर बतलाऊंगा तेरे तै, खामखा छोरी देख लेगी। बच गए यार, ये पोल खुल जाती। किमे गली दाल यार? कोन्या गली भाई, पेप्सी तो घणी ए ऊत छोरी सै। अरे सॉफ्टी घणी ऊत सै। अरे सॉफ्टी फिर भी सूधी छोरी सै। पेप्सी सूधी छोरी सै। जै मैं पेप्सी तै बात करता नै, इब तो बात बन जाए। अरे याए तै मैं सोच रहा सूं कि मैं भी जै सॉफ्टी तै बात करता ना, इब ताई ब्याह हो लेता। एक काम करते हैं, तड़के तू पेप्सी तै बात कर अर मैं सॉफ्टी तै। बिल्कुल ठीक है भाई। ए पेप्सी, इनका तो कुछ इलाज करना ही पड़ेगा। तड़के ही जुणसा भी फेटे ना, वो ए काम कर दिए। अर मन्ने फेटेगा, मैं भी वो ए काम कर दूंगी, फिर तो ये मानने आएंगे। ठीक कह सै, तड़के मिलण दे इन्हें। पेप्सी जी, पेप्सी जी, इब मैं सॉफ्टी तै नी, तेरे तै बात करूंगा अर तेरे तै प्यार करूंगा। अच्छा, मेरे धोरे सी आ जा, मन्ने भी तेरे तै दो बात करनी सै। इसी बात सै के? हाँ, हाँ, धोरे सी आ जा नै। आ गया। हाथ कर, हाथ कर आगे नै, तेरे ताई ना एक प्रेम निशानी दूंगी। अच्छा, लागै सै लव लेटर देगी। यो ले। यो के करया? आज तै तू मेरा भाई अर मैं तेरी बेबे। भैया मेरी राखी के बंधन को निभाना, भैया मेरी। प्रेम, प्रेम जी, तू के पेप्सी के पाछे पाछे हांडै सै? मेरे तै बात क्यों ना करता? मन्ने इसा लागै सै, आड़े तै दाल गलेगी। तू करेगी मेरे तै प्यार? मैं तो बहुत दिनां तै करूँ हूँ, पर तू ए दूर दूर रह सै। इसी बात सै? इब भी कितनी दूर खड़्या सै, इब तो कम तै कम धोरै आ जा। इब तो चाहे कितने धोरै बुला ले, ले आ गया। ले तै। राखी, तू न्यू कहती रही अक मैं तेरे तै प्यार करूँ सूं। क्या बहन भाई तै प्यार नहीं करती? बहना ने भाई की कलाई पे प्यार बांधा है, रेशम की डोरी से संसार बांधा है। प्रेम। चोपड़े। प्रेम। चोपड़े। प्रेम। अरे बर्बाद हो गए। कति नाश हो गया भाई। लुट गए यार। खत्म हो गए। यार, इतने दिन की मेहनत बेकार होगी, कितने दिन की खुबात का नाश हो गया। भाई, कति माटी में मिल गए। नहीं, नहीं चोपड़े, नहीं, एक चांस बाकी सै। चांस बाकी सै? हाँ। वो कौन सा? मैं तेरा जीजा बन जाऊं अर तू मेरा। के मतलब? अरे मतलब यो कि पेप्सी ने तेरै पोंची बांधी सै। हैं। तो पेप्सी तेरी बाहण होगी। होगी भाई। उस गेला मैं ब्याह कर सकूं सूं। और भाई सॉफ्टी ने बांधी है मेरे, हैं। वा मेरी बाहण होगी। हाँ। उस गेला तू कर सके सै। अरे। हाँ। मान जाएंगी? मान जाएंगी, मान जाएंगी, क्यों ना? तू अपनी बाहण नै मना अर मैं अपनी बाहण नै मनाऊंगा। सॉफ्टी, इब नी लखावेंगे म्हारे कान्या। बिल्कुल, हिम्मत ही नहीं पड़ेगी उनकी। हाँ। सॉफ्टी, ए सॉफ्टी। ऐसे नहीं बोलते भैया, सॉफ्टी बहन जी बोलते हैं। ठीक है सॉफ्टी बहन जी, मेरी बात सुन उरे नै आ। बोल। आज तो तू मेरी बहन बन गई, मैं तेरा भाई, है ना? हाँ। इस नाते में कोई चूक तो नहीं सै ना? बिल्कुल नहीं। आज के बाद जो यो तेरा भाई कहेगा, मानेगी? मानूंगी। भाई की बात ना मान के मन्ने नरक में जाणा सै। बेबे पेप्सी, मन्ने तो आज तै तू अपनी बाहण मान ली सै। इब तू मेरी बात मानेगी कि नहीं माने? भाई, यो के बात कह है, मानूंगी क्यों नहीं? बता, बड्डे भाई की बात तो माननी पड़ेगी, जरूर मानूंगी मैं तेरी बात। चोपड़े। प्रेम। चोपड़े। प्रेम। बात बणी। बणगी। तू बुला तो अपनी बाहण को। बहन जी, इधर आओ, तू भी बुला अपनी बहन को। बहन जी, आप भी इधर आओ। हाँ, बोलो। सॉफ्टी बहन जी, मन्ने तेरी शादी अपने यार चोपड़े गेला पक्की कर दी। क्या मतलब? और पेप्सी बहन जी, मन्ने तेरी शादी अपने यार प्रेम गेला पक्की कर दी। अर जो भाई की बात नहीं मानेगी, वो आच्छी बाण नी होती। ठीक है भैया, आपका फैसला तो सिर माथे पर है। तो पेप्सी, अब मेरे धोरे सी आ जा। सोफ्टी, इब तू भी दूर ना खड़ी रहवै। देखिए, पहले आपको हमारे घर चलना पड़ेगा, ताकि हम अपने माँ बाप का आशीर्वाद ले सकें। ठीक है जी, जरूर चलेंगे। पापा नमस्कार। नमस्कार बेटी, नमस्कार। ताऊ नमस्कार। नमस्कार बेटी। ये थारी गेल्यां रे, ये कुण सैं? ताऊ जी, ये जो खड़े हैं ना, ये तो इसके जीजा जी हैं और ये मेरे जीजा जी हैं। अच्छा, तो बेटी ये छोरे पसंद करे सैं थमने, हैं? बेटा, तू तो ओ नहीं सै झटपट सिंह का लड़का पूर्णमल? हाँ, हाँ जी, मैं वो ही हूँ। यो वो छोरा है के, जो आपां ने देख्या था प्रेमो खातर दे, जब प्रेमो नाटगी थी ब्याह कराण तै? हाँ, यो वो छोरा सै, जो आपां अपणी छोरी प्रेमो खातर इसने देख के आए थे। देख्या बेटी, मैं कहूँ थी ना, अक मिलेंगे संजोग अर झक मारेंगे लोग। आदमी चाहे कित्ते भी चला जाओ, जो उसके मुकद्दर में हो ना, वो ए मिल्या करे। यो छोरा तो हमने पहला ही देख रख्या था तेरी खातर। अच्छा माँ। हाँ। या वो ही छोरा सै? और वो ही है यो। ये तो कमाल हो गया। देख ले किस्मत की बात।